यलय दक्षिबे ताह कगु वो अतिहे प्रसिद्धगु जात्रा बुङ्गद्य जात्रा थौकने ह्याना चंगु दु बुङ्गद्य या त वर्षा व सहकाल्य द्य रुपे माने ना तगु खनिदु वंगु सोमबानिसे यलय पुच रथशाला हया जात्राया सुरुवात जुगु ख रथशाला हगु नापाङ्गु दिखुनु गा बाहया छेलाबु न्याकुगु खसा रथ बामलागु कारण साले थाकुया गा बाहा थेने मागु रथ शिवालिन्तु लागु ख उकी मंगलबा खुनु हकना रथशाला गा बाहाले या न्याकुगु खसा कने खुनु बुधबाय दि गा बाहया फुजा जुगु ख थथे रथशालीगु छोले गुर्जुया पल्टन नापनाप थिथि बाजागाजा सहित अनेक सर्वसाधारण तेगु भीड खने दुगु ख